अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। तेल में के छानल जब से खोइले बाटे पुहुआ, तेल में के छानल जब से खोइले बाटे पुहुआ। लहंगा से करता उठता धुआं, होली में हरान बा भगिनवा के फुआ। तेल में के छानल जब से खोइले बाटे पुहुआ, तेल में के छानल जब से खोइले बाटे पुहुआ। लहंगा से करता उठता धुआं, होली में हरान बा भगिनवा के फुआ। भगिनवा के फुआ, खइले बा कचरिया बड़ी बड़ी दिन के दिनों में सुनो यारावा। धइले बा ओकरा पेट झरी, धइले बा ओकरा पेट झरी। हो नसले बा घरवा दुआरावा, खइले बा कचरिया बड़ी बड़ी दिन के दिनों में सुनो यारावा। धइले बा ओकरा पेट झरी, धइले बा ओकरा पेट झरी। आ ढोरिया लागेला जैसे लौकेला कुआं, होली में हरान बा भगिनवा के फुआ। भगिनवा के फुआ, टाइगर सुजीत गाई के गीत कहेला सुन साची साची। बिरजस बिहारी देवेला गारी, होली में अब की न बाची, होली में अब की न बाची। टाइगर सुजीत गाई के गीत कहेला सुन साची साची। शिव बाबा पूरी देवेला गारी, होली में अब की न बाची। फागुन के दिनवा में आई बेटा हुआ, होली में हरान बा भगिनवा के फुआ। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।